सतगुरु परमात्मा सदाई सदाई पंहिंजे प्यारनि जो भलो कंदा आहिनि, रक्षा कंदा आहिनि। हे भजन गाईंदे गाईंदे मूंखे हिकिड़ी सुंदर ॻाल्हि यादि थी अचे। रायपुर में असांजा रमेश भैया रहंदा अथव। पहिरों वे बलांगीर रहंदा हुया, अॼु उन्हनि जो परिवार सॼो भक्तीअ में वेठो आहे। असांजे विजय भैया जा पिताजी, चओ जय श्री कृष्ण। उन्हनि जो बाबा जन सां ॾाढो प्रेम, खूब प्रेम ऐं दोस्ती बि। बाबा जन बि उन्हनि सां खूब प्रेम कंदा। काफ़ी साल पहिरों जी ॻाल्हि आहे, साध संगत जी उन्हनि पंहिंजो अनुभव ॿुधायो कि काफ़ी साल पहिरों जॾहिं बलांगीर में रही वापार कंदा हुया त हिकिड़े शहर खां उन्हनि खे ॿिए शहर वञिणो पवंदो व्यापार कॾहिं करण जे लाइ। त सामान खणी करे ऐं बस स्टैंड या जेकी पहिरों साधन हूंदा गाॾियुनि जा उन ते पहुता। पंहिंजी गाॾी में उन्हनि सामान भरियो, जेकी लोकल गाॾियूं हलंदियूं आहिनि। त बस कंडक्टर चयो, भाई 5 मिंट 10 मिंट समय आहे, बस पोइ निकिरंदी। चओ हरे राम। हाणे 10 मिंट समय आहे त छा कजे, है न, छा कजे? त उन समय फोन बि न हूंदी। बगल में ॾिठूं त एसटीडी आहे। एसटीडी विया ऐं तुरंत बाबा जन खे उन्हनि फोन कई। चओ हरे राम। बाबा जन खे उन्हनि फोन कई। बाबा जन ॾाढे प्रेम सां उन्हनि जो हाल चाल वरितो, ॻाल्हायो, सभु ख़बर वरिती। चयूं भाई काॾे थो वञे? बस व्यापार करण था वञूं। ॾाढे प्रेम सां वार्तालाप हली। हाणे उतां न बस वारे आवाज़ ॾिनी कि भैया बस निकिरेव थी, जल्दी अचो। हाणे बाबा जन सां था ॻाल्हाइनि त कीअं उन्हनि खे चवनि हाणे फोन रखो। उन्हनि जी पंहिंजी बि इच्छा न पई थिए कि सतगुरनि सां ॻाल्हाइण जो मौक़ो मिलियो आहे, मां फोन कीअं रखां। बीठा रहिया, आख़िर बस शुरू थी वई। चओ हरे राम। पर हिननि मुड़ी करे चयो न कि साईं मुंहिंजी बस निकिरे थी, मां हलां, मूंखे आज्ञा ॾियो। न, ॻाल्हाईंदा रहा कि जेॾी महिल उन्हनि जी मौज। ऐं बाबा जन बि ॾिसो केॾी परीक्षा था वठनि। उन ॾींहुं सभु ॻाल्हियूं था पुछनि, कीअं भाई तुंहिंजो व्यापार सभु बढ़िया हले थो, घर में सभु ठीकु आहिनि। ऐं हुननि जो ध्यानु हिकु तरफ़ फोन में सतगुरु आहिनि, हिकु तरफ़ बस खे था ॾिसनि, भई सामान जमा पूंजी ऐं एॾो सामान हज़ारे रुपयनि जो पियो आहे, कीअं कजे। पर ठीकु आहे, हाणे जो होगा देखा जाएगा। बस निकिरी वई। चओ हरे राम। हेॾे सतगुरनि सां ॻाल्हाइनि था, होॾे बस खे वेंदे वेंदे ॾिसनि था, भाई बस निकिरे थी। जेॾी महिल अखियुनि खां गायब थी वई, हली वई, त पोइ सतगुरनि बि चयो, चऊं भैया रमेश हाणे रखूं था फोन, हलूं था भाई, असांखे बि ॿिया कम आहिनि। चओ हरे राम। जेॾी महिल बस अखियुनि मां गायब थी वई, सामान हली वियो, ओॾी महिल बाबा जन चयो, चऊं भैया हाणे असां फोन रखूं था, हल तूं बि पंहिंजो व्यापार कर, कमकार कर, पियो फोननि ते लॻो पियो आहे, हाँ हल रख भाई फोन। चयूं वाह, एॾी देर ॻाल्हायूं सतगुरनि, जेॾी महिल गाॾी निकिरी वई पोइ था फोन रखनि। फोन रखी, ठीकु आहे भाई, हाणे ॻाल्हाइण थी वियो। थोरो ई अॻिते विया त ॾिसो प्रभुअ जी कृपा, सतगुरनि जी कृपा। उते हिकिड़ो फाटक हुयो जाते उन्हनि जी उहा बस बीठी हुई चङी देर खां। उहो सामान बि काॾे न वियो। थोरो ई अॻिते विया पंधु ई, त ॾिठूं भाई उहो बस बीठी आहे, सामान बि सही सलामत पियो आहे। तेरी कभी न होगी हार, गुरु तेरा राखा है। भाई पहिरें जमाने में ये साधन ॾाढा घटि हुया, धन दौलत ॾाढी घटि हुई, पर पोइ बि प्रेम उन्हनि जो ऊंचो हुयो, भाव उन्हनि जो ऊंचो हुयो। चओ जय श्री कृष्ण। श्री कृष्ण गोविंद। ये जेकी श्रद्धा आहे न सतगुरनि जे प्रति, भगवान जे प्रति, बस जीवन में असांखे इहा ई खटाए सघंदी आहे, बाक़ी सभु त असांखे हाराईंदी। बस ये जेकी श्रद्धा असांजी आहे, विश्वास जेको आहे प्रभुअ जे प्रति, सतगुरनि जे प्रति, इहो विश्वास